बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तस्बीह तरावीह। सुबहान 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 दिल मुल्की दिल मुल्की दिल मुल्की सुबहान दिल मुल्की वल मलकूत वल मलकूत वल मलकूत सुबहान दिल मुल्की वल मलकूत सुबहान दिल मुल्की वल मलकूत सुबहान दिल इज़्ज़ती सुबहान सुबहान दिल इज़्ज़ती सुबहान दिल इज़्ज़ती सुबहान दिल इज़्ज़ती सुबहान दिल मुल्की वल मलकूत सुबहान दिल इज़्ज़ती वल अज़मती वल अज़मती वल अज़मती सुबहान दिल इज़्ज़ती वल अज़मती वल अज़मती वल हैबती वल हैबती वल हैबती वल हैबती वल कुदरती वल कुदरती वल कुदरती सुबहान दिल मुल्की वल मलकूत सुबहान दिल इज़्ज़ती वल अज़मती वल हैबा वल हैबती वल कुदरती वल कुदरती वल किब्रियाई वल किब्रियाई वल किब्रियाई वल कुदरती वल किब्रियाई वल जबरूत वल जबरूत वल जबरूत सुबहान दिल मुल्की वल मलकूत सुबहान दिल इज़्ज़ती वल अज़मा वल अज़मती वल हैबती वल कुदरा वल कुदरती वल किब्रियाई वल जबरूत वल जबरूत वल जबरूत सुबहानल मलिकिल हय्यिल लज़ी सुबहानल मलिकिल सुबहानल मलिक सुबहानल मलिक सुबहानल मलिकिल हय्यिल लज़ी अल हय्यिल लज़ी अल हय्यिल लज़ी सुबहानल मलिकिल हय्यिल लज़ी ला यनामु ला यनामु ला यनामु ला यनामु सुबहानल मलिकिल हय्यिल लज़ी ला यनामु वला यमूत वला यमूत वला यमूत सुबहान दिल इज़्ज़ सुबहान दिल मुल्की वल मलकूत सुबहान दिल इज़्ज़ती वल अज़मती वल हैबा वल हैबती वल कुदरती वल किब्रिया वल किब्रियाई वल जबरूत सुबहानल मलिकिल हय्यिल लज़ी ला यनामु वला यमूत ला यनामु वला यमूत सुब्बूहुन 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 कुद्दूसुर रब्बुना कुद्दूसुर रब्बुना कुद्दूसुर रब्बुना सुब्बूहुन कुद्दूसुर रब्बुना कुद्दूसुर रब्बुना व रब्बुल मलाइकति व रब्बुल मलाइकति व रब्बुल मलाइकति वर्रूह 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 सुब्बूहुन कुद्दूसुर रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह वर्रूह अल्लाहुम्मा अल्लाहुम्मा अल्लाहुम्मा
أجرنا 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 من النار من النار من النار اللهم أجرنا من النار يا مجير يا مجير يا مجير يا مجير يا مجير يا مجير بسم الله الرحمن الرحيم سبحان ذي الملك والملكوت سبحان ذي العزة والعظمة والهيبة والقدرة والكبرياء والجبروت سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت سبوح قدوس ربنا سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح اللهم أجرنا من النار يا مجير يا مجير يا مجير برحمتك يا أرحم الراحمين برحمتك يا أرحم الراحمين برحمتك يا أرحم الراحمين بسم الله الرحمن الرحيم سبحان ذي الملك والملكوت سبحان ذي العزة والعظمة والهيبة والقدرة والكبرياء والجبروت سبحان الملك الحي الذي لا ينام ولا يموت سبوح قدوس ربنا ورب الملائكة والروح اللهم أجرنا من النار يا مجير يا مجير يا مجير برحمتك يا أرحم الراحمين